70 दे दशक च जिसलै में पवित्र आत्मा गी पूरी तरह हासल कीता ही ते ईश्वर ने मिगी प्रचार करने लेई बुलाया। इक औरत दा प्रचारक होना बड़ा लोकप्रिय नेईं हा, पर में एह् नेईं जानदी ही। में बस ईश्वर दा हुक्म मन्ने करदी ही। ते में सालां, मेरा मतलब, में हुक्म दा पालन में अपने दिमागै कन्नै नेईं जानदी ही। मिगी भरोसा हा कि ईश्वर मिगी एह् करने लेई आखदे हन, ते में बड़ी खुश ही। पर मिगी अपना गिरजा छोड़ने लेई आखेआ गेआ। असां गवाए अपने मते दोस्त, शायद दो गी छड्डी गे। परिवार दे बड़े लोकां लेई मन्नो अस अलग हे। जिसलै कोई पारिवारिक घटना होंदी, बड़े लंबे समें तक, कि'यां कि ओह् मिगी निं समझदे हे। ओह् इस करियै कि में लकीर तों हटियै कुछ करदी पेई ही। में बाह्र निकली आई ही उस आरामदेह जीवन तों जित्थै सारे इक जेहा कम्म करदे हे। ते मिगी उसदी कीमत चुकानी पेई। केई बारी, केई बारी। ते उस तरह दी पदवी उप्पर होना मजेदार निं होंदा। जैसी उप्पर में ही, ते दिक्खा कि कुसै अखबार च मेरे बारे च लेख लिखेआ ऐ, जेह्ड़ा में जाननी आं कि सच्च नेईं ऐ, ते ईश्वर तुसां गी आखन, अपना बचाव करने दी कोशश बी मत करना। जिसलै असां दे बारे च कुछ आखेआ जंदा ऐ, ते केई बारी लोकां ने आखेआ, "तुस टीवी उप्पर सच्च कि'यां निं दसदे?" अस सारी दुनिया कन्नै गल्ल करदे हां, पर ईश्वर असां गी नेईं करन दिंदे। पर हां, होई सकदा ऐ में कुसै वक्त कुसै चीज दे बारे च दस्सां गी, मिगी मसूस होएगा कि तुं'दा एह् जानना जरूरी ऐ। पर इक कीमत चुकानी होंदी ऐ, ओह् ऐ लाभ। ओ मेरे प्रभु, हे यीशु, मिगी याद ऐ जिसलै में बिस्तरे उप्पर लेटी इन्नी दुखी होंदी ही कि सोचदी ही, काश, ओह् जागने दा वक्त होंदा, ते जागने उप्पर इन्नी दुखी होंदी ही कि सोचदी ही, काश, एह् मेरे सोने दा वक्त होंदा। कुसै गी एह् अनुभव होआ ऐ? हालेलुया! हुन में खुश आं, में शांत आं, में आनंदित आं, मिगी अपनी जिंदगी प्यारी ऐ, मिगी पता ऐ में नमें सिरे तो जम्मी आं, मेरा पवित्र आत्मा कन्नै बपतिस्मा होआ ऐ, में स्वर्ग जाने आह्ली आं। ते में अपने जीवन च कुछ करदी पेई आं जेह्ड़ा फलदाई ऐ। ते मिगी उस बेल्लै अपने दोस्तां गी छड़ना पेआ ते में बड़े बेल्ले तक कल्ली रेही। हुन मेरे मते दोस्त हन। यीशु ने गलाया कि अस केई तरह दे देवतावां दी सेवा करी सकने हां, पर में ते मेरा परिवार, अस सारे प्रभु दी सेवा करंग। आमीन। कदें बी मसीह होने उप्पर शर्म ना मसूस करना। इस करियै में लोकां गी ओह् करन लेई निं दिंदी जो चोरी-चोरी, जिसलै में कदें-कदें, जिसलै मेरे कोल कुछ समें होंदा ऐ, तां मिगी पसंद ऐ वेदी उप्पर बलाना, ते में लोकां गी बी खड़े होने गी आखदी आं जे ओह् मसीह गी स्वीकारना चांह्दे हन, ते तुं'दे खड़े होने दा कोई कारण निं होंदा। जे इत्थै तुस उ'नां दे पासै निं होंग, ते तुस कदी बाह्र बी उं'दे पासै निं होंग। इस करियै अज्ज फैसला करने दा दिन ऐ। तां मेरी एह् गुजारिश ऐ कि तुस कोई बी समझौता करदे पे ओ, तां ओह् बंद करो। ईश्वर दी खातिर बंद करो। दुनिया दे होर लोकां आंगर ना बनो, अपने गी उ'नां तो बेहतर ना समझो। एह् जेहा बर्ताव ना करो कि तुस सब तो बेहतर ओ। बाइबल च 3:14 च लिखेआ ऐ, "निपटारे दी तराई च भीड़ ही भीड़।" मिगी उस पर भरोसा ऐ। ते में ना सिर्फ तुं'दे बारै सोचदी पेई आं, जिसलै में इस संदेश दे बारै सोचदी पेई आं, में उ'नां लक्खां लोकां बारै बी सोचेआ ऐ, जेह्ड़े इस बेल्लै एह् प्रोग्राम दिखदे पे हन ते शायद तुस फैसले दी तराई च ओ। शायद तुस उस बारे च कुछ करने आह्ले ओ जेह्ड़ा तुस दिलै दी गैहराई च जानदे ओ। गलत ऐ एह्। तुस जानदे ओ कि ओह् सारेआं तो उप्पर नेईं ऐ। तुस जानदे ओ कि ओह् नेईं ऐ जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन तुस करो, पर एह् करना तुसां लेई सुविधा वाला ऐ। इस कन्नै तुसां गी जल्दी मिली जांग जेह्ड़ा तुस चाह्न्ने ओ, जिन्ना ओह् तुसां गी ईश्वर दा इंतजार करने उप्पर मिलदा ऐ। इस करियै तुसां गी लालच होंदा ऐ समझौता करने दा ते दुनिया दे तरीके कन्नै ओह् करने दा। में तुसां अग्गें विनती करदी पेई आं, एहो जेहा मत करो, समझौता मत करो, ईश्वर दा इंतजार करो, कि'यां कि असली तरक्की उस कन्नै मिलदी ऐ। मिगी बड़ा मन हा सेवकाई कन्नै होने दा, प्रचार करने दा ते सारी दुनिया च जाने दा। मनै दी इच्छा थी, में बड़ी तावली थी एह् शुरू करने आस्तै। में थोह्ड़ा जेहा कम्म इत्थै कीता, थोह्ड़ा जेहा उत्थै कीता, थोह्ड़ा जेहा इत्थै कीता, थोह्ड़ा जेहा उत्थै। एह् बड़ा मुश्किल था सच्ची। जिसलै तुस सालां तक थोह्ड़ा करदे ओ ते कुछ महान लेई भरोसा करदे ओ। मिगी बोलने लेई कैलिफोर्निया तो न्योता मिलेआ। ओह् पैह्ला मौका ही जिसलै में ते डेव इन्नी दूर आए हे, ते इस करियै अस बड़े खुश हे। उत्थै इक आदमी आया ते उस गलाया, "में तुं'दी सेवकाई बारे च थोह्ड़ा बहुत जानदा हां।" फिर उ'न्नै आखेआ कि तुस मिगी अपना मैनेजर बनाई लैओ, ते उस आखेआ कि में शर्त लाई सकना हां, थोह्ड़े जे वक्त च में तुसां गी मशहूर करी छड़गा। सारी दुनिया च। में तुसां गी बोलने दा मौका देंग। तुसां गी केई जगह जाना पौंग। तुं'दा सारी जगह नांऽ होंग। एह् सोचने दी भुल्ल ना करो कि में ओह् नेईं करना चांह्दी आं, कि'यां के में चांह्दी ही। ते याद रक्खो, इस तरह दे हालातां च असां गी एह् सोचने दा लालच होंदा ऐ, "एहो ही ऐ, एहो ही ऐ, एहो ही ऐ ईश्वर दा बंदा।" पर उस ध्याड़ी जिसलै में झपकी लैने आस्तै बिस्तर उप्पर लेटी, मिगी अपने अंदर एह् मसूस होआ, "एह् मत करना, एह् मत करना।" में ईश्वर गी एह् आखदे सुनेआ, "जे तू इंतजार करंग, में तुगी तरक्की देंग ते में तेरा मैनेजर बनंग।" में इस गल्ल दा इंतजार करंग ताकि लोक जानन कि तुस कौन ओ। उस बारे च सोची के में कंबी जानी आं कि में ओह् करने वाली सी। तुसां सुनेआ हा? में बस इक फैसला दूर ही मनुक्ख कन्नै जाने दे बजाए ईश्वर दा इंतजार करने दा। असां गी आत्मा दा मार्गदर्शन लैना चाहिदा ऐ ते असां गी इस बेले कुछ त्यागने लेई त्यार रैह्ना चाहिदा ऐ जे अस ओह् हासल करने वाले होन गलत तरीके कन्नै, ते ईश्वर दी राह् दिक्खनी चाहिदी ऐ। अस जानने आं कि इब्राहिम ते सारा मुश्किल च फसी गे हे, कि'यां कि ओह् ईश्वर दे इरादे दा इंतजार करदे पे हे, जेह्ड़ा जल्दी पूरे होने आह्ला नजर निं औंदा हा। उसी इक विचार आया। औरतां इस च माहिर होंदियां हन ते ओह् अपने पति कोला ओह् करवाने च बी माहिर होंदियां हन, जेह्ड़ा ओह् चांह्दियां हन। शायद हर बारी नेईं, पर कदें-कदें अस बगीचे च दिक्खने आं, जिसलै हव्वा ने आदम गी सेब खान लेई मनाया। में फिर बी हव्वा गी दोश निं दिंदी आं, आदम गी जिम्मेवार होना चाहिदा हा। पर अस इस बारै गलत निं सोचने आं। तुसां कोल मेरे लेई इन्ना वक्त नेईं ऐ कि अस ओह् शुरू करी सकां। पर सारा ने इब्राहिम गी मनाया कि ओह् उसदी लौंडी गी दूई पत्नी बनाए, उसी गर्भवती करे, ताकि उसी औलाद मिली जाए, जेह्ड़ी उसी चाहिदी ही, जेह्ड़ी ईश्वर ने नेईं दित्ती ही, ते ओह् इंतजार करियै थक्की गेई ही। हुन ध्यान देओ कि क्हानी जेह्ड़ी बी हो, असां सारेआं कन्नै एहो जेहा ही हुंदा ऐ। जिसलै असां गी मौका मिलदा ऐ शरीरे कन्नै ओह् करने दी कोशिश करने दा, इस करी मिगी लोकां गी आखना पसंद ऐ, अपने कम्म उप्पर ओह् सब बचकाने कम्म ना करो जेह्ड़े होर लोकी तरक्की लेई करदे हन। एह् जे लोकां कन्नै दोस्ती दा ढोंग ते भेंट देना बंद करो जि'नें बर्दाश्त नेईं करी सकदे आं, कि'यां के तुसां गी लगदा ऐ उन्हां च ओह् पदवी दुआने दी काबलियत ऐ जेह्ड़ी तुस चाह्न्ने ओ। मेरी गल्ल उप्पर गौर करो, जे ईश्वर तरक्की ना दे, ते तुस आपे कोशिश ना करो। कि'यां कि जेह्ड़ा तुस पाने ओ, तुसां गी बनाए रक्खना पौंदा ऐ, पर जे ईश्वर तुसां गी दे, ओह् उसी बनाए रखंग। आमीन। जिसलै तुं'दे अधिकारी तुसां गी ऐसा करने लेई आखन, जिस लेई तुसां गी अपने भरोसे कन्नै समझौता करना पवै ते उन्हां गी खुश करने लेई तुसां गी बी शामिल होना पवै, कुसै गी धोखा या उसे खुश करने लेई, तुस शायद अपने परिवार कन्नै समें बताई ना सको ते आइंदा गिरजे बी ना जाई पाओ, कि'यां कि तुसां गी उन्हां गी खुश करना हुंदा ऐ। एहो जे वक्त तुसां गी आखना चाहिदा ऐ, गल्ल एह् ऐ, ईश्वर, में सच्ची, तुस जानदे ओ, में इक मसीह हां ते मेरे लेई होर विश्वासियां दी संगत च रैह्ना ते ईश्वर दे घर जाना बड़ा जरूरी ऐ। ते तुस जानदे ओ, मिगी एह् कम्म चंगा लगदा ऐ ते में एह् करना चाह्न्नी आं। में निं आखनी आं कि एतवारें गी होना चाहिदा, पर तुसां गी करने निं देना ऐ अपने हर मिंटे उप्पर कब्जा। मेरा मतलब ऐ कि लोकी मिगी आखदे रौंह्दे हन कि में लोकां गी जानदी आं, में एहो जे लोकां गी जाननी आं जेह्ड़े भले हन ते ईश्वर उप्पर भरोसा करदे हन, पर उन्हां कोल टाइम निं होंदा ऐ। ओह् बड़े अपने कम्मां च बिजी रैंह्दे हन। जे तुस अपने जीवन च प्रभु गी दूजा स्थान देंग, ते केह् होंग? पैह्ले तुस ईश्वर दे इलाके ते उं'दे धर्म जो खोजो, फिर तुआकी मिलगियां चीजां, चीजां, चीजां ते चीजां। में थोड़ी दलेरी मसूस करदी पेई आं। याद रक्खो, तुस जीवन च दो तरह दे कश्ट सैह्न करी सकदे ओ। इक ऐ ओह् दुख ते कश्ट जेह्ड़ा ईश्वर गी अपने स्थान उप्पर ना रक्खने कारण हुंदा ऐ। मेरा भरोसा करो, तुस बड़े दुखी होंग। फर्क निं पौंदा कि तुं'दे कोल केह् ऐ। दुनिया दे सब तों दुखी लोकां च सब तों अमीर ते मशहूर लोकी होंदे हन। अस सारे जानने आं। तो एह् जरूरी नेईं ऐ जेह्ड़ा असां कोल बाह्री तौर पर हुंदा ऐ, बल्कि ओह् जो अंदर होंदा ऐ। असां गी अपने दमाग दी पूजा करना बंद करना ऐ ते हमेशा फसे निं रवो अपने विचारां च। दिक्खा, में सोचनी आं, अपने होठां गी सी लियो ते सुनो ईश्वर केह् आखदे हन। ईश्वर गी केह् आखना ऐ ओह्दे बारे च जेह्ड़ा तुस करने आह्ले ओ? पैह्ली कुरिन्थियो 2:12। अस शरीर च कश्ट सेही सकने आं जिसलै अस ईश्वर गी पैह्ली जगह दिन्ने आं, पर उस तरह दा कश्ट नंद पैदा करदा ऐ। हुन में तुसां कन्नै थोह्ड़ी गल्ल करना चाह्न्नी आं सारी दुनिया दी आत्मा दे बारे च, दुनिया दी नैतिकता, दुनिया दी बुद्धिमानी आदि चीजां दे बारे च। पर असां संसार दी आत्मा नेईं, पर ओह् आत्मा पाई ऐ जेह्ड़ी ईश्वर ने असांगी दित्ती ऐ, ताकि अस समझी सकां उन्हां दी सौगातां, शीशां ते उदारता गी, जेह्ड़ियां खु'ल्ले हत्थां कन्नै ईश्वर ने असां गी दित्तियां हन। अस ओह् आत्मा नेईं जेह्ड़े संसार च हन, पर असां कोल जिंदे ईश्वर दी पवित्र आत्मा ऐ, जेह्ड़ा रौंह्दा ऐ असां दे दिलै दे अंदर। आओ दिक्खने आं उस पाठे दी आयत 14-15, पर शरीरिक मनुक्ख, संसारिक, जिस कोल ईश्वर निं हुंदा, ईश्वर दी आत्मा दियां गल्लां ग्रैह्ण निं करी सकदा। फिरी दिक्खने आं उस पाठे दे 14-15, पर शरीरिक मनुक्ख, सांसारिक मनुक्ख जिस कोल ईश्वर नेईं हुंदा, ईश्वर दी आत्मा दियां गल्लां ग्रैह्ण नेईं करदा, कि'यां कि उसदी नजर च ओह् उस लेई मूर्खता दियां गल्लां हन ते ना ओह् उन्हां गी जानी सकदा ऐ। दिनो-दिन उसदी पछान ते समझ ते ज्ञान उन्हां च बढ़ोतरी हुंदी रैंह्दी ऐ। तुस समझने दी कोशिश करो, कुसै संसारिक भरोसा ना करने आह्ले गी तुस दान कि'यां करदे ओ? मिगी याद ऐ, इक व्यापारी इक बारी मिगी दस्सना चांह्दा हा कि ओह् मेरी मदद करदा पेआ हा। ओह् एहो जेहा बंदा हा जिस लेई में कम्म कीता हा ते ओह् कुछ शंकावां दा जवाब दिन्ना पेआ हा, जेह्ड़ा मिगी उस साल डेव ते अपने टैक्स दे बारे च हा। उ'न्नै आखेआ, "दिक्खो, इ'यां ते तुस बड़े पैसे दान करदे ओ।" उ'न्हां गी समझ निं आया। तुं'दे संसारिक दोस्त समझी निं सकंग। तुस कजो पूरे हफ्ते यात्रा करियै होटल दे बिल दिंदे ओ ताकि तुस आई के एहो जेही औरत दिक्खो जेह्ड़ी खाल्ली तुं'दे कन्नै गल्ल करदी होए? ओह् एह् बिल्कुल बी एह् निं समझंग। असें गी दुनिया कोलों अपने गी समझने दी अपेक्षा बंद करनी पौंग। दफ्तर दे लोकां कोलों अपने गी समझन दी अपेक्षा ना करो। ओह् कदें बी तुं'दे गी निं समझंग। अपने रिश्तेदारां कोलों समझन दी अपेक्षा ना करो। उन्हां च तुसां गी समझन दी काबलियत निं ऐ। पर मजेदार गल्ल एह् ऐ कि तुस उन्हां गी समझी सकदे ओ, कि'यां कि तुं'दे उप्पर बी ओह् बीती हुंदी ऐ। इस करियै तुस उं'दे उप्पर दया करी सकदे ओ। आयत 15, उप्पर आत्मिक जन जेह्ड़ा कि अस हां, ओह् इस तरह जित्तेआ ऐ, ओह् अपने दिमागै दे द्वारा निं जित्तेआ ऐ ते ना अपने बचारां मताबक। ओह् हर चीजै गी परखदा ऐ। आत्मिक जन सब किश जांचदा ऐ, छानबीन करदा ऐ, पूछताछ ते सवाल करदा ऐ। जिसलै उस व्यापार बढ़ाने आह्ले ने कैलिफोर्निया च मिगी गलाया कि में तुगी मशहूर करी छड़गा कुछ मिंटां च, जे में अपने दिमागै ने नेईं सुनी हुंदी ना, तां में उस बेल्लै ओह्दी गल्ल मन्नी लैनी सी। जिसलै में बिस्तरे ते लेटी, पवित्र आत्मा ने मिगी उस बारे च परखने लेई प्रेरित कीता। मिगी अपने अंदर बुरा लग्गन लग्गा ते में मसूस निं करना चांह्दी ही। में चांह्दी ही ईश्वर सैह्मत होए। में चांह्दी ही ओह् ईश्वर दा वक्त ते तरीका होए। में चांह्दी ही ओह् ईश्वर दा वक्त हो, पर इत्थै अंदर में जानदी ही किन्ने लोकी इस बेल्लै दुखी हन, कि'यां कि उन्हां गी बुरा मसूस होया है जिसलै उन्हां इक भरोसा ना करने आह्ले कन्नै ब्याह् कीता ऐ। चलो, एह्दा इक ते गवाह ऐ। में सोचेआ हा कि में बदल दिंगी इन्हां गी शादी होने दे बाद। एह् बकवास ऐ। जे ब्याह् दे समें कोई गल्ल एहो जेही सी जो तुआकी पसंद निं सी, तां ओह् होर बदतर होई जांगी। तुआकी अपने भरोसे गी अजमाना हुंदा ऐ ते ईश्वर उप्पर विश्वास करना हुंदा ऐ। ते तुसां गी उन्हां चीजां कोलों दूर जान दा मौका नेईं मिलदा जिस च खुद बी फसेआ हुंदा ऐ। एह् सच्च ऐ, में कल ही सोचा री ही, जिसलै में प्रचार करी री ही, कि असें गी खाना नेईं खाना चाहिदा उस बंदे कन्नै जेह्ड़ा अपने गी विश्वासी आखे, जे ओह् अनैतिकता, लोभी ते होर गल्लां दा दोशी होए। में एह् निं आखे करदी कि तुस अपने पति कन्नै खाना ना खाओ। तुसें गी घर जाइयै एह् निं आखना कि में तुआं कन्नै खाना निं खाई सकदी। पर पत्नी ते कुसै होर गी आखना ऐ। आदमी इक्को जेह् कम्म करदे हन ते ओह् कोई सोह्नी औरत दिखदे हन ते कैंह्दे हन, "चाहिदी ऐ, चाहिदी ऐ, चाहिदी ऐ, चाहिदी ऐ, चाहिदी ऐ।" आओ, आत्मा कोलों मार्गदर्शन लैने दा फैसला करने आं। ते एहो जेही कोई चीज जेह्ड़ी तुआके लोड़िंदी ऐ, मिगी ओह् चाहिदी ऐ, चाहिदी ऐ, चाहिदी ऐ, चाहिदी ऐ, चाहिदी ऐ। ते तुस आखदे ने, "नेईं," कि'यां कि तुसां गी भरोसा ऐ कि ईश्वर ना आखदे हन। ते याद रक्खो, तुं'दे शरीरै गी कश्ट होने वाला ऐ, तुं'दे शरीरै गी दर्द बी होंग, तो ओह् इसदा विरोध बी करंग। पर एह् करियै तुं'दे अंदर कुछ शानदार होन लगदा ऐ ते तुस अपने गी ना ते ईश्वर गी हां आखदे ओ। इक बड़ी परीक्षा पास करदे ओ, तुआकी मिलने वाला ऐ फल, तुसां गी फल जरूर मिलेगा। अब्राहम ते सारा ने खाली एह् कीता कि ओह् ईश्वर दी इच्छा गी टालदे रेह् केई साल्लां तक, इक ते बाद इक। अस अज्ज बी इस्माइल दे नतीजे कन्नै निपट रेह् आं। उन्हां गी खाली इंतजार करना चाहिदा हा। कुछ होर वक्त ते आखना चाहिदा था, "ईश्वर, में हिलने वाला नेईं आं, जे तुस नेईं चांह्दे तां फिर में उसदे बगैर कम्म चलाई लैंग।" सच्ची। आओ, पतरस 4, 1:15 दिक्खने आं। एह् बड़े जरूरी वचन हन जेह्ड़े तुसें पैह्लें इं'दा अध्ययन नेईं कीता। एह् बड़ा वधिया ऐ। सो जिल्ले मसीह बी शरीरे च होई के दुख चुक्केआ, ते तुस बी उस ही मानस गी धारी के हथ्यार बनी लो, धीरज कन्नै कश्टां गी सैह्न करने लेई, ताकि ईश्वर गी खुश करी सको। एह्दा अर्थ एह् ऐ कि हर दिन तुस दिमागी तौर उप्पर अपने गी त्यार करी लेओ, एह् आखियै कि में एह् जानना कि मेरे खलाफ अज्ज केह् होने आह्ला ऐ। पर में फैसला करी लेआ ऐ कि ईश्वर गी दुखी करने दी बजाए में कश्ट सैह्न करी लैंग। ध्यान देओ कि उन्हां पैह्ले इत्थै हासल कीता, तां फिर इस पासै जाना शुरू कीता। तुसां गी अपने कन्नै गल्ल करनी चाहिदी ऐ। तुस इक जीते दा जीवन नेईं जी पाओगे अपने आप बिना। तुसां गी उद्देश्यपूर्वक ओह् जीना होंग। उद्देश्यपूर्वक बड़ा जरूरी शब्द बनी गेआ मेरी डिक्शनरी च पिछले कुछ साल्लां तो। में उट्ठनी आं तां उद्देश्यपूर्वक लोकां कन्नै प्यार करनी आं। में उद्देश्यपूर्वक लोकां कन्नै चंगी रैह्नी आं। में अपना दिल दुखाने ते झूठ बोलने वाले बंदे गी मेरे बारे च जानी बुज्झी के माफ करी छड़नी आं, जेह्ड़ा मिगी कश्ट बी दिंदे हन, उन्हां गी बी। हुन एह् ना पुच्छो कि मिगी कि'यां लगदा ऐ। बड़ी बारी मिगी उस बारै बिल्कुल चंगा निं लगदा, बिल्कुल बी। पर अस भावनावां तो कुछ ज्यादा हां। अस फिर तो जम्मे, आत्मा कन्नै भरे, मन्नने आह्ले हां जीवित ईश्वर गी। ते असां गी अपने भावनावां ते इच्छावां कन्नै जीने दी लोड़ नेईं ऐ। में तुआकी कुछ दस्सना चाह्न्नी आं, तुस हर चीज बगैर रेही सकदे ओ, पर ईश्वर बगैर नेईं रेही सकदे। में आखेआ, तुस हर चीज बगैर रेही सकदे ओ, पर ईश्वर दे बगैर नेईं। मेरे लेई सब तो जरूरी चीजां च उं'दा पैह्ला स्थान ऐ। ओह् मेरे लेई सब तो ज्यादा जरूरी हन। ध्यान देओ, तुआकी अपने लालच अग्गें घुटने निं टेकने चाहिदे, चाहे तुं'दियां सारियां भावनावां ओह् करन लेई आखन। ईश्वर तुसां गी ओह् दित्ता जेह्ड़ा जरूरी ऐ, ते शताना दा विरोध करने आस्तै जिंजर अज्ज मेरे कन्नै ऐ, लालच उप्पर तुं'दे सवालां कन्नै। जी आहो, असां गी फटाफट शुरू करना चाहिदा। बिल्कुल। है ना? एह् टैक्सास दी जैकिन तो ऐ। उसदा गलाना ऐ, अस उस कन्नै किस तरह निपटी सकदे हां जे उसदे बारे चिंता करदे हां, कि'यां के ओह् बोझ बनी जंदा ऐ। असली च में लालच च पौने दी इतनी चिंता करनी हां के उस लालच दे बारे होर ज्यादा सोचदी हां। इस करियै लगदा ऐ के उसदे बारे च जागरूक होने आस्तै ते निपटने आस्तै उसी अपने लेई परेशानी बनने देने च कोई सीमा ते होगी। इ'यां ते इक गल्ल ते ऐ कि असां गी कुसै गल्ल दी फिकर निं करनी चाहिदी ऐ। असां गी हर चीज दे बारे च विनती करनी ऐ। इसदा जवाब असां गी फिलिप्पियो 4:6 च मिलदा ऐ, "कुसै बी गल्ल दी फिकर ना करो।" इस करी के इसदा मतलब एह् ऐ कि असां गी चिंता नेईं करनी चाहिदी ऐ अपने प्रलोभना दी, कि'यां के एह् भरोसा निं हुंदा। अस सिर्फ इक तरीके कन्नै ईश्वर तो मदद हासिल करी सकदे हां, ओह् एह् भरोसे कन्नै। भरोसे बगैर ईश्वर गी खुश करना नामुमकिन ऐ। कुसै बी गल्ल दी फिकर ना करो, पर हर इक गल्ल विच तुं'दी विनती, निवेदन, प्रार्थना कन्नै धन्यवाद दे नाल ईश्वर दे सामने हाजिर रहो। तां ईश्वर दी शांति, जेह्ड़ी समझ तो बिल्कुल परे हुंदी होंग, इस करी के अपने प्रलोभनां बारे च चिंता करियै कुछ भला निं होंदा। तुस निं चांह्दे कि तुं'दा स्हेई रवैया होऐ जेह्ड़ा कुसै दी परवाह ना करदा होऐ। एह्दा उपाय एह् ऐ कि अस सच्चे मन्नै कन्नै इस बारे च विनती करां ते ईश्वरै गी दस्सां, अस उस दे बल उप्पर उन्हां दे खलाफ नेईं जाई सकदे ते असां गी उं'दी मदद चाहिदी ऐ। ते हर बेल्लै में लोकां गी आखनी आं, पढ़ेआ करो ईश्वर दे वचन दा ओह् पैह्लू जित्थै तुसां गी परेशानी होंदी पेई हो, जे ओह् है शरीरिक पाप, ते ओह् पढ़ो। जी आहो, इस करियै एह् असल च डर दी समस्या ऐ। अस उस पैह्लू च कमजोर पौने आं ते डरदे रौह्ने आं। ईश्वर गी निराश नेईं करना चांह्दे, अस उन्हां कन्नै प्यार करने हां, उन्हां गी नराज नेईं करना चांह्दे, ते असां गी एह् डर असानी कन्नै होई जांदा ऐ। कुछ ऐवें निं जे में दुबारा करी छड़ां। ते असां गी एह् गल्ल समझनी ऐ, चाहे अस दुबारा बी करी छड़िये, ईश्वर पैह्ले तो एह् जानदे हन, इस तो पैह्लें कि उन्हां तुसां गी अपने कन्नै रिश्ते वास्तै बुलाया हा। ते ओह् उन्हां पैह्लुएं विच बी असां दी मदद करने दी इच्छा रखदे हन। ते इस कोशिश च नेईं लग्गे रैंह्दे कि असां वास्तै उसी होर कठिन बनावन। उन्हां गी असां कन्नै प्यार ऐ। चंगा, ते एह् सोआल जर्मनी तो आया ऐ ते पुच्छेआ ऐ, अस इक उपभोक्ता समाज विच रौह्ने हां ते व्यवसायिक रिश्तेदारां ते चीजां आदि कोला बड़ा प्रभावित होने आं। असली जीवन च मकसद दी कमी ही असां गी ओह् चीजां खरीदवाई के गलत जगह उप्पर नंद लोड़ने दी उकसांदी ऐ। इस करी तुस पालने वाले परिवारां गी केह् सुझाव देंग, तांकि ओह् इन्हां प्रलोभनां दा सामना करी सकन जेह्ड़े मीडिया कन्नै उन्हां उप्पर निशाना साधने हन, जिस कन्नै उन्हां दा ध्यान गलत जगह उप्पर लग्गी जांदा ऐ? दिक्खो, शर्त लाई लो, एह् अभ्यास कन्नै हासल होंग ते छोटी उम्रे च एह् करना पौंग। एह् तय करने लेई तुं'दे बच्चे बड़ा जोर नेईं पौंदे चीजां उप्पर। पक्का, असां दे समाज च एह् मुश्किल ऐ। बड़े बच्चे ते स्कूल च पढ़ने आह्ले दोस्तां दे दबाव दे कारण सोचदे हन, उन्हां कोल होना चाहिदा ऐ सब किश जेह्ड़ा दूजेआं कोल ऐ। ते उस तो अलावा ओह् चाह्न्ने हन उन्हां कोल हर चीज चंगी कंपनी दी होए। पर ध्यान देओ, असें गी हर बारी कोशिश निं करनी चाहिदी अपने बच्चेआं गी मित्तर बनान दी। असें गी उं'दे मां-प्यो होना चाहिदा ऐ। इं'दा मतलब एह् ऐ कि उन्हां गी असां द्वारा कीता फैसला चंगा निं लग्गग। मेरे ख्याल च एह् जरूरी ऐ कि अस बच्चेआं गी सखावां कि केह् चीजां हुंदियां न जो होनियां चाहिदियां कोल, पर असां दा नंद उन्हां च निं हुंदा। ते ओह् सिक्खी सकदे हन जे अस जल्दी सखाना शुरू करिये। में अपनी निक्की कुड़ी गी बी बच्चेआं दे बारे च सखानी आं कि उन्हां गी सखाए कि चीजां ही सब तो जरूरी निं हुंदियां ऐ जीवन च। एह् वधिया ऐ कि ईश्वर ने तुआकी जीवन च शीश दित्ती ऐ, पर चीजां जीवन च सारेआं कोलों जरूरी निं हुंदियां। अस बच्चेआं गी अपनी अशीशां विचों बंडना सखाई सकने हां। जे कदें अस उन्हां गी एहो जेही जगह ले जाइए जित्थै ओह् दिक्खी सकन गरीब लोकां गी किस तरह जींदे हन ते दुनिया किन्नियां जरूरतां हन, चाहे ओह् किसी बी तरह दी सेवकाई च शामिल होना होए, शैह्र दे पिछड़े इलाकेआं च मदद करने वाली सेवकाई होए, जां उन्हां गी मिशन दे दौरे उप्पर लेई जाना होए। पर में मन्ननी आं कि इस च मेह्नत करनी पैंदी ऐ। एह् कोई एहो जेही गल्ल निं ऐ जेह्दे बारे च अस आशा करां कि उन्हां गी परेशानी निं होंग, कि'यां कि असां गी एह् बड़े संदेश मिलदे रौंह्दे हन कि इक होर चीज लभदी ऐ जेह्ड़ी असां कोल होनी चाहिदी ऐ जे असां खुश होना ऐ। में चीजां बारै दिक्खेआ ऐ कि ओह् असां दे शरीरां गी खुश करदियां हन। ते उसदे कुछ समें बाद, मेरा मतलब ऐ, केई बारी इक हफ्ते जां उस तों बी घट्ट समें च ओह् चीज सच्ची-मुच्ची असां लेई उन्नी जरूरी निं रेही जांदी। इस करियै असां गी सावधान रैह्ना ऐ कि अस लोभी ना बनी जाइए। ते हासल करने दी बजाए बंडने दे नंद च भागीदारी बनो। इक होर गल्ल ऐ, सोआल मीडिया दे सोआल कन्नै जुड़ेआ ऐ, जित्थै असां गी जीवनै दे दूए पैह्लुएं च लालच होंदा ऐ। असां गी अक्सर दो छवियां बहकांदियां हन, चाहे ओह् शरीरक होन जां खाना। खास करी जिसलै अस पौष्टिक खाने दी कोशश करदे हां, ते हर चीज तुं'दे कन्नै गल्ल करदी ऐ, गल्ल करदी ऐ मिठाइयां दे बारे विच, ते केईं बारी अपने गी बचाने दी लोड़ होंदी ऐ। हां, ते असां गी उन्हां कुछ चीजां तों जेह्ड़ियां असां लेई लालच बनी सकदियां हन, जेह्ड़ा इस बेल्लै असां दे जीवन च बड़ा क्रियाशील होंदा ऐ। जी आहो, असां गी इस बारे च सावधान रौह्ना ऐ कि अस केह् दिक्खने आं, केह् नेईं दिक्खने आं। ते इसदा कारण एह् ऐ कि जे अस अज्ज इक चीज मंगवाने आं ते इक म्हीने दे अंदर ओह् असां दे घर च 30 लिस्टां भेजी छड़दे हन। ते ध्यान देओ, जे तुस चीजां कन्नै लालची होने वाले बनदे ओ, तां फिर उन्हां गी छट्टी छड़ो, उन्हां गी दिक्खने दी कोशश ना करो। में मन्ननी आं, अपना बचाव करने दे तरीके होंदे हन, पर असां गी नियम कन्नै लोभ तों बचने वाले प्रार्थना करनी चाहिदी ऐ, कि'यां कि अस इक भौतिक संसार च रैह्ने आं। असां लेई सौखा होंदा ऐ उस कन्नै प्रभावित होना। अजकल बड़ा जोर दिंदे हन इन्हां चीजां उप्पर। बाइबल च लिखेआ ऐ कि लालच चुराई लैंदा ऐ उस बंदे दा जीव जेह्ड़ा लोभी होए। असां गी लोभ दा विरोध करना ऐ। ध्यान देओ, बाइबल एह् बी सखांदी ऐ कि अस भरोसे वालेआं गी इक बारी बी भोजन नेईं कराना चाहिदा ऐ। दूए मसीहां कन्नै जेह्ड़े दोशी हन, लालच, अनैतिकता आदि केई चीजां दे। ते लोभ उस सूची च ऐ, इस करी के ओह् ईश्वर लेई जरूरी ऐ। ओह् नेईं चांह्दे कि अस लालची बनां, ओह् चांह्दे हन अस आभारी होवां। दोवां च बड़ा फर्क ऐ। इस करी के सच्ची-मुच्ची चंगे सवाल हन। इ'यां तुस जानने ओ, अस हमेशा तुआकी पेश करना पसंद करने आं वचन, वचन ते वचन। ते अस एह् हर बारी करंग। एह् बड़ा जरूरी ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।